हाँ जी ना माने। जय रे माई काली मंत्र बेझाई है जबान जाना खाली ये ना खियान तोरा के दूध के छाली भाग जा भूत हालेली रे अमन बे जय रे माई भे जल्दी मसान के घर बाट के नदी पे के नहरी पे के देख कहाँ खावे जल्दी ले जा कर के रे नामन बे बोल जाता रे। हाँ बाबा जाता नहीं हम ना आए कबो ना नई बे कबो ना आए केना साइड ले हो नदी तर से बहुत दूर चलिए नदी छोड़ के कबो ना नहीं बे जो है जमुड़ी पटक अरे बाबा देखिए कर का छू मानता काली छू बाबा हो बाबा एक बचा लो हे बाबू बचा लो तने अंतर मंतर छू छू काली पीरवा पादी छू चल जेबे ओ बाबा कब जेबे दादी खान रुगन से सुबह चल जा पूजा चढ़ा के पूजा चढ़ा के जेबे चल ठीक बा रुक तोरा हम अब भेजा तनी तोरा हम जगह देता नहीं ठीक बा। जय रे माई काली मंत्र भेज हाली जबान जाए ना मोर खाली बिये ने खिया तो भाग गया हाली हाली छू बाबा क्यों भगा देख रखे बाबू तारा बहुत तपस्या करक पड़ी का तभी जाई बाबू तारा इतना सुंदर नारी के भूत धले बा हाँ तारा रात भर छोड़ के जाए पड़ी तब रात भर मेहनत करो पसीना फेंको बोला रे हने अभी इतना शानदार छोकरी आज माल मिलल बिया आज रात भर ठठावल जे हां ई कौन मंत्र हो कि दिने में तार ना लगेला राती में लगेला ए बाबू राती के भूत ह सरऊ हमरा मौगी के देख के तू भाजल चाहता ना बाबू ऐसा कोनो बात नहीं है जितना सरऊ सोखा बाड़े जन यही खातिर लड़ियाई रहे उठा हो बुर मार तारा भूत धइले बा हम बाहर चल जात रही त ये बाबुआ चलावत रहल चल भूत तारा भूत धइले बा भूत चल ओ बाबा तार काम करला राती के भूत रहल अच्छा बार-बार रहनी है तो तू ही चलावत रहल इहे जांच कर खातिर जेनी ए बाबू हम ना चलावत रही हो इतना दिन से हमर मौगी के भूत जात रहल अब तार हम जात ए बाबू नहीं हो माफ कर दो हम नहीं कुछ पहले हम लगना आवत रही तार मारा तार झाड़ देता ए बाबू नहीं दादा सारे भागल